दर्शयामि अनया कृतपूजया अनया कृतपूजया भगवता सुतेना सुखसेना वरदा भवन्तु। అందరూ కూడా అక్షంతలు తీసుకోండి. ఓం పసుపుతో కలిపినటువంటి అక్షంతలు ఉన్నాయి కదా మీ దగ్గర, అవి తీసుకోండి. ఎల్లో కలర్ విశ్వాభూతాని సదృష్టమృళయాదినః నమస్తు నీలగ్రీవాయ సహస్రాక్షాయ వీరుషే అథోరే అస్య సత్వానో హంతేభ్యాకరన్ నమః ప్రముంచరన్ వనస్వమభరోరార్తియోర్యాం యాశ్చ దేహస్థైషః ప్రఘాతా భగవో వప అవదప్యధనస్యాభ్యామదదే నమో బాహుభ్యాం తవ ధన్వనే పరిదే ధన్వనో హేతిరస్మానవృణక్త విశ్వతః अथो यैषुस्तवारे अस्मन्निधेहितौ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्नि कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशान्तपतये नमो नमः वृक्षेभ्यः सेभ्यं पशूनां पदये नमो नमः स्वस्तिन्दराजग्विषेणदेवदेनां पदये नमो नमः बब्लुजाय विव्याधनेनानां पदये नमो नमो हरे नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पदये नमो नमः कदुवाय विसङ्गिने स्त्रीणानां पदये नमो नमः दिशङ्गिनै शुभिनदेतस्कराणां पदये नमो नमः रञ्जते परिरञ्जते स्थाजूनां पदये नमो नमः विचेरवे परजराजारण्यानां पदये नमो नमः सृगाभिभ्यः विष्णुनां पदये नमो नमः शिवध्यानक्तेभ्यश्च वो नमो नमः आयुच्छभ्यो विश्वेभ्यश्च वो नमो नमः स्यभ्यो विद्याभ्यश्च वो नमो नमः काशीनेभ्यश्रिया मदवरुद्रप्रणीतौ मानवहान्तमुदमानो अर्भकं मानवक्षं तमुदमानौक्षितो मानवदे पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुगो अस्मिन्नाद्यर्नवे सरुक्षे भवाधि नीलग्रीवाश्रितगन्धा सर्वादः क्षमादराः नीलग्रीवाश्रितगन्धानुवनो रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेरुदस्मिञ्जरा आदित्या उवतेजो भव विष्णुरिव श्रीमान् भव ब्रह्मायुरायुर्भव आयुरायुर्भव इति श्रिये पद्महस्ते सुगन्धे वक्षस्थलैः पुण्यसुजायमानैः प्रमोदमानैः अभिमन्यमानैः पुत्रैः स्तोत्रैः श्रियवर्धका यस्यं प्रयतो भूत्वा गुह्यादाच्यन्दः श्रियस्पञ्चकसरजं च श्रीकामस्तदं च वेद आनन्दकर्दमश्चैव चिक्रीड इति विश्रुताः ऋषयस्ते त्रयः पुत्राः